इण भांत की मोहे भूख लगे ना प्यास। मैं विरह राजेंद्री भगवान की है आरती, पापियों को पाप से तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से तारती। ये अमर ग्रंथ, ये मुक्ति पंथ, ये पंचम वेद निराला, नव ज्योति जगाने वाला। हाँ, ये अमर जगाने वाला। हरि नाम यही, हरि ध्यान यही। हरि नाम यही। कल की आरती, पापियों को पाप से तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से तारती। वाला। हरि दर्शन कराने वाला। ये सुख करनी, ये दुख हरनी। सुख करनी, ये दुख हरनी। श्री मधुसूदन की आरती, पापियों को पाप से तारती। भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से तारती। ओ, ये मधुर बोल भगवंत को, सन्मार्ग बताने वाला, बिगड़ी को बनाने वाला। हाँ, ये मधुर बोल भगवंत को, सन्मार्ग दिखाने वाला, बिगड़ी को बनाने वाला। श्री राम यही, घनश्याम यही। श्री राम यही, घनश्याम यही। प्रभु महिमा की है आरती, पापियों को पाप से तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से तारती। गोविंद बोलो हरे गोपाल बोलो, गोविंद बोलो हरे गोपाल बोलो, गोविंद बोलो हरे गोपाल बोलो, राधा रमण हरे गोविंद बोलो, राधा रमण हरे गोविंद बोलो। जय जय श्री राधे, जय जय श्री राधे, जय जय श्री राधे। बोले वृंदावन बिहारी लाल की जय, सभी देवी देवताओं की जय, सभी संत महात्माओं की जय, गौ माता की जय, चैतन्य जी महाराज की जय, अपने अपने माता पिता गुरुदेव की जय। तेरी बधाई मैया तोरे अंगना, मैया तोरे अंगना, यशोदा मैया तोरे अंगना। मैया तोरे अंगना, यशोदा मैया तोरे अंगना। बाजे बाजे री बधाई मैया तोरे अंगना, बाजे बाजे री बधाई मैया तोरे अंगना। जय हो स्वामी जी। नंद भवन ऐसो सजवायो, नंद भवन ऐसो सजवायो, वैकुंठ को तो दियो रे लजायो। गोपियों को दिए लहंगे फरिया रतन जड़ित कंगना, गोपियों को दिए लहंगे फरिया रतन जड़ित कंगना। बाजे, बाजे, बाजे री बधाई मैया तोरे अंगना। बाजे, बाजे री बधाई मैया तोरे अंगना। जय हो मैया। ब्राह्मण अपने वेद पढ़ते हैं। ब्राह्मण अपने वेद पढ़ते हैं। नंद बाबा जी दान करते हैं। गोपियों को दिए लेंगे फरियाद रिन रिन कंगना बाजे, बाजे बाजे री बधाई मैया तोरे अंगना बाजे, बाजे री बधाई मैया तोरे अंगना, और तोरे अंगना यशोदा मैया तोरे अंगना, और तोरे अंगना मैया जी तोरे अंगना, बाजे बाजे री बधाई मैया तोरे अंगना। के नंद के आनंदी भयो छे कन्हैया लाल की। के नंद के आनंदी भयो छे कन्हैया लाल की। हाथी घोड़ा पालकी यशोदा के लाल की। हाथी घोड़ा पालकी यशोदा के लाल की। के नंद के आनंदी भयो छे कन्हैया लाल की। नंद के आनंदी भयो छे कन्हैया लाल की। बोलिए बाबा की। रमता रमता जोगी आया। क्या बात है? जावो आसन पर मेरो माल धरायो। ओ, लेकर भिक्षा चली नंद रानी, कंचन थाल धरायो। लो भिक्षा जोगी जाओ आसन पर मेरो माल धरायो। नगर में जोगी आया, कैसा खेल रचाया, राज कोई जान न पाया, अजब है तेरी माया। ओ सबसे बड़ा तेरा नाम भोलना, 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 भोलना। जोगी, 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 रमता, रमता जोगी आया। ओ, नहीं चाहिए तेरी दौलत दुनिया, नहीं चाहिए तेरी दौलत दुनिया, ना ये कंचन माया। अपने लाल का दर्शन करा दे, मैं दर्शन को आया। कंचन माया, अपने लाल का दर्शन करा दे, मैं दर्शन को आया। नगर में जोगी आया, कैसा खेल रचाया, राज कोई जान न पाया, अजब है तेरी माया। ओ सबसे बड़ा तेरा नाम भोलना, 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 भोलना। जोगी, जोगी, जोगी। यशोदा दादी जिण टेम आया, अलख निरंजन करियो। आटो तेल वगैरह कुछ ले आया, होमिंग मत। और बाबा भोलेनाथ कने परात में लान सामान घालियो। बाबा भोलेनाथ कियो, आ कांई लाया मांसा? के महाराज भोजन कर लो जो, थोड़ा घणा पइया लाया, घर में मारे टाबर वियोड़ो। कियो महाराज, माता जी मैं बामण दूजो। ए सब परात आला, ए धंधा बंधा मारे पसंद रा कोनी। तो के मैं तो थारा बच्चा रा दर्शन करने वाला। के हूँ जेड़ो हूँ संतो, दर्शन कराना पड़ी, के दर्शन तो नहीं करूँ। भगवान कृष्ण जो है, भगवान आपरा बच्चा में दर्शन करने वास्ते आयो। मैया यशोदा नटगी, कियो दर्शन नी करो। इतो आगू मैं पालो आयो थारा बच्चा रा दर्शन करने वास्ते, और थे मने थारा बच्चा रा दर्शन नी करो। आवाज फाटे थारी। मैं योगी हूँ, थाने मारे योगी रो हक हाल मालूम कोनी। आ माता में ना, आप लोग तो रात दिन भागवत कथा सुनो, आपने पतो है हठ कितना प्रकार रा है। कथा हुणियो तो ठा ईज है। हठ तीन प्रकार रा हुया करे। ना जी, तीन हठ ही जो है। एक हठ तो थाणा है नाता रो। संता रो हठ है, नाता रो हठ है, जको ने केवे योगी हठ, और दूजो हठ है जको ने केवे बाल हठ। अगर छोटो बच्चो हठ माथे आई गयो तो टाबर रात रा 12 बजे कह दे हीरो खाऊं तो बनानो पड़े। बीने योगी हठ केवे। आपने ठा ईज है, औरतां रो हठ, बाल हठ, योगी हठ अन त्रिया हठ। योगी अगर हठ माथे आ जावे तो परिवार ने झुकाई देवे, और औरत हठ माथे आ जावे तो पति रा बट काट देवे। बाल हठ, योगी हठ, त्रिया हठ, तीन प्रकार रा हठ बताया। आपने ठा ईज है और मन्ने ही ठा ईज है। और संत महात्मा केवे सजना कि हाँ, बैठ दो, बैठ दो, हाँ। लागी रात, आज मारा सांवरिया रे कई हो गयो, आज मारा कानूड़ा रे कई हो गयो। बजाओ जोर से ताली। ओ सांवरिया ने लेर मैं बागा में गई थी, सांवरिया ने लेर मैं तो बागा में गई थी। माली जी री, माली जी री, माली जी री निजरा लागी राम, आज मारा कानूड़ा रे कई हो गयो, आज मारा सांवरिया रे कई हो गयो रे, इने कुण जी, आहा। इने कुण जी, इने कुण जी रे निजरा लागी राम, आज मारा सांवरिया रे कई हो गयो। ओ सांवरिया ने लेर मैं तो, सांवरिया ने लेर मैं जमुना तट गई, कानूड़ा ने लेर मैं जमुना तट गई थी। पणिहारिया री, पणिहारिया री, पणिहारिया री निजरा लागी राम, आज मारा कानूड़ा रे कई हो गयो रे, इने कुण जी निजरा लागी राम, आज मारा सांवरिया रे कई हो गयो। सांवरिया ने लेर मैं तो रसोड़ा गई थी, मारा कानूड़ा ने लेर मैं रसोड़ा गई थी। हलवायां री, बंदोयां री, हलवायां री निजरां लागी रा, आज मारा कानुड़ा रे कई हो गयो। इने कुण सी निजरां लागी रा, आज मारा सांवरिया रे कई हो गयो। सांवरिया ने ले में तो, कानुड़ा ने लेण में सत्संग गई थी, कानुड़ा ने लेण में सत्संग गई थी। थारे भगतां री, थारे भगतां री निजरां लागी रा, आज मारा कानुड़ा रे कई हो गयो, आज मारा सांवरिया रे कई हो, इने कुण सी निजरां लागी रा, आज मारा सांवरिया रे कई हो गयो, आज मारा कानुड़ा रे कई हो गयो। बोले भगवान की, बोले गौ माता की। बंद गया के माँ यशोदा पाछा लिया के पाछा रोवे के पाछा देवे के पाछा बंद हो जावे। दो चार बार लिया, आखिर में भगवान राजी वेगा, तो वो लीला करनी ही। और भगवान ज्यों ही बोला रेगा तो यशोदा मैया रे मन में आयो कि ए बापजी कीं न कीं जाणकार है कि बापजी ओ थां जेड़ा संतां ने तो गांव में बसाय लां तो चोखा, जो कोई टाबर री निजर लागे तो होना झाड़ो दिया। और कई केवे बाबा भोलानाथ ने कि रह रे योगी नंद भवन में, रह रे योगी नंद भवन में और ब्रज में बासो कीजे। और जद जद रोवे मेरो लालो, तू आकर दर्शन दीजे। भगवान ने भोलानाथ ने केवे, रह रे योगी नंद भवन में ब्रज में बासो कीजे। जद जद रोवे मेरो लालो, तू आकर दर्शन दीजे। हे महाराज, आप तो अठे जो और उठे बाबा भोलेनाथ रो एक मंदिर बना दियो, नाम राख दियो नंदेश्वर महादेव। बोले नंदेश्वर महादेव की। इण प्रकार भगवान रो नाम रो एक मंदिर बना दियो और अठीने भगवान ने मारने वास्ते एक और राक्षस ने वो मामो कंस भळे मेल दियो। नाम हो तृणावत। तृणावत किने केवे? आपां मारवाड़ी में जतन आपां बतूलियो केवां। बतूलियो। बतूलिया रे रूप में भेजियो। भगवान एक दिन पालना में बाहर हूता जको पालना हमें उड़ान आकाश में लेगो। आकाश में भगवान ने उड़ान लेगो पालना हमेत। और ज्यों ही भगवान ने पालना हमेत उड़ान लेगो, तो भगवान मन में विचार करियो, इने मारनो पड़ी जको आपरो बजान है जको छांट वे ज्यूं कर लियो। छांट वे ज्यूं करियो। और वो राक्षस मन में होच्यो कि इनो बजन यूं छांट वे ज्यूं की करियो है। भगवान के थारे छांट माथे पड़न मरणो दिखे, और ले जाने एक छांट माथे पटकियो, राक्षस ने खत्म कर दियो। और इण प्रकार बीने मार दियो। और अठीने भगवान रा पिताजी जेल में हा, भाई वसुदेव जी तो जेल में हा, पण जेल में केवे कि 4, 6 महीनों, 12 महीनों, 2 साल यूं 2-2, 4-4 दिन री घरे जावण री छुट्टी भी देवे, अंग्रेजी में एक पेरोल केवे। कोई जो जेली रो आचरण चोखो वे तो देवे कि नी देवे कि भाई अबे कोई अमर कैद दियोड़ी ने 5 दिन माथे एक ब्याह शादी में एक छोड़ियो है, बीने पेरोल केवे। और बीने जेल में वसुदेव जी ने छोड़िया, तो वसुदेव जी जिण टेम बारे आया, तो वसुदेव जी रो कृष्ण भगवान रो जको वंश है, इने यादव वंश किया करे। भगवान कृष्ण रो वंश किसो है? यादव वंश है, ये यादव है। अब यादव वंश रा कुल गुरु हा जकरो नाम हो गर्गाचार्य जी महाराज। कई नाम बतायो? गर्गाचार्य जी महाराज। और बे यादव वंश रा कुल गुरु जी महाराज गर्गाचार्य जी महाराज जिण टेम बारे मिलिया तो वसुदेव जी इशारो करियो, कियो मारे बे टाबरां रा नामकरण करो कि नी करो, नाम हम धरिया कि नी धरिया। आज टाबर साल 1.5-1.5 साल रा होण ढूका। गर्गाचार्य जी ने हगळी बातां ठा ही, और सीधा यशोदा मैया रे द्वारे गया। आओ पंडित जी महाराज, थारो स्वागत है, घणा दिनों आया। ओळबो दियो, महाराज आजकल हेंठा घणा वेगा, आजकल महाराज आओ कोनी। जण के भाई काई करूं, जजमानी हली है, बामण हां थोड़ा। थारे ही बामण आवे कि नी आवे पूरा टेमो टेम? आवे। अब आवे कई तो राखड़ी रे 11 रुपये दो, आवे कठूं मत टेम तक कितनी मोली, धान रे 20 रुपये। बामण थोड़ा और मान राखबो करो। हाँ, परणावणी रा 500 ही देवे। बेटी रा ब्याव में 50-50 लाख रुपया खर्च कर दो और महाराज ने देवण टेम के 2100 ही दोरा कढा दो। थोड़ा बामण ने हौल होरा राखबो करो, जठे बामण हंसेला, उठे धरती हंसेला। ध्यान राखणो कि बामण री आशीष है जको हम कदे अफलित नी वे, ब्राह्मण री आशीष हमेशा फलिया करे। बामण कहे, देखो बाकी लोग आशीष मुंडा हूं देवे, बामण आत्मा हूं आशीष दिया करे और आत्मा री आशीष फलिया करे। इन चीजों ध्यान राखो ब्राह्मण। हाँ, हाँ, कई कई जगह बेटा ने परणा दे के बाई ने परणा होता, भेळी ही दे हमारा दुख हो जा। हाँ? नी, आडा तो करो तो जावां कठे, बस्ती ऊपरे। बामण कोई बस्ती ऊपरे थोड़ी जा सके। आप लोग देवो और बामण लेवे। अब संत महात्मा केवे सजना, देखो भाई, मारे थोड़ी हंसी मजाक री आदत है, मने कोई रोवणो नी तो आवे, न मने रोवणो आवे। और दूजी बात, मैं तो कथा करूं नी, तो ही हंसतो बोलतो ही कथा करूं। मारे कथा में गंभीरता रो गप तो है ही कोनी। मैं तो मारे हंस बोलण वाळो आदमी। कि आपणे एड़ी कथा आवे, टूटी भांगी आवे जेड़ी कर लां। संत तो हूँ कोनी, जो संतां वाळा तो गहराई री कथा आवे, मैं संत हूँ कोनी। मैं तो ब्राह्मण आदमी हूँ, जो वे जेड़ो खटको कर लूँ ना, आपरे गाड़ी पे हूँ। गृहस्थी संत हूँ, संत बणीज्यो कोनी मां। संत तो घरे जाऊं जण वे जाऊं, बोलूं ज कोनी, नांव नी लूं। हमें संत महात्मा केवे सजना कि नंदराय जी महाराज रे घरे जिण टेम आया तो मैया यशोदा पंडित जी महाराज जी अगवानी करी, अगवानी करिया पछे कियो, पंडित जी आजकल घणा दिनों पधारिया, कठे रोज? के भाई काई करां सा, जजमानी करता फिरां। आजकल काई काम करो? के काई काम, पूजा पाठ, झाड़ा, जंतर मंतर तंतर, कोई टाबर जन्म जा तो नावण कराय दां, घणा दिन हो गयो तो नाव दिराय दां। यशोदा मां कियो रे महाराज, हाची याद रही, मारे टाबरां रा नाम दिराणा, टीपणो देखन बताओ, काई नक्षत्र है, काई नाम है, नाम दिराय दो के। और नाम दिरावण री बात करी तो नंदराय जी महाराज ने पतो पड़ियो। नंदराय जी कियो, महाराज नामकरण संस्कार यूं थोड़ी करूं, बस्ती भेळी करूं, खाणो करूं और मोटो फंक्शन करूं। उण टेम नंदराय जी ने गर्गाचार्य जी गुरु जी ना दे दियो, कियो मैं तो फंक्शन मत करो। कंस टाबरां रे लारो पड़ियोड़ो है और कंस ने पतो पड़गो कि थारे घरे मोटो फंक्शन है, भळे की आड़ो करी, भळे की लड़ाई झगड़ा करी, बच्चा ने मारने की कोशिश करी, चुपचाप छाने छाने ज नामकरण करना। जण के एड़ी कोई जगह ही कोनी, कियो गौशाला। और आप लोग ध्यान सुणजो, कृष्ण भगवान रो नामकरण संस्कार रो फंक्शन है नी, जको गौशाला में करियो। कियो घणिया 2-4-10 जणा ने बुलाय लो, गिणिया चुणिया लोगां ने, और नामकरण संस्कार कर दो। अब देखो, ज्यूं भगवान रा दो बालक, आज जोग री बात है, कृष्ण और बलराम सजा ले रहा है। और बे मातावां यशोदा और रोहिणी मैया, कृष्ण भगवान री मां रो नाम तो यशोदा और बलराम जी री मां रो नाम रोहिणी मैया। सात पत्नियां बताई ने मैं थाने। अब वे दोनों मातावां जिण टेम टाबरां ने लेन आई तो थाने ठा ई है, औरतां बेमिली घणी वे, लुगाइयां बेमिली वे, आपरा टाबरां ने बदल लिया। देखो यशोदा मैया रा टाबर ने तो रोहिणी मैया रा खोळा में, रोहिणी रा टाबर ने यशोदा मैया रा खोळा में ले और महाराज रे मूंडा आगे बैठ गया और महाराज ने कियो, महाराज अब बताओ नामकरण संस्कार। उण टेम गर्गाचार्य जी ने हंसो आयगो और यशोदा रे हामे आंगळी करन कियो यशोदा मैया ने, यशोदा मैया, अयं हि रोहिणी पुत्रः। के माँ यशोदा मैया, थारी गोद में है नी जको रोहिणी रो बेटो है, थे टाबर बदल लिया। अरे एकदम बे चिमकी, कियो महाराज में है तो चमत्कार। कियो अयं हि रोहिणी पुत्रो बलात् सक्षणास्थः। ये रोहिणी का बेटा है यशोदा मैया, जो बलशाली है, तो हट्टो कट्टो दिखे, वो थारो बेटो कोनी, वो रोहिणी रो बेटो है, और इणरो नाम मैं बलराम राखूं, क्योंकि इणमें बल है, इणमें शक्ति है। और उण बाद में रोहिणी रे गोद में कियो कि ओ जको बच्चो है, ओ यशोदा है, सांवळो सलोणो सुंदर सो है, इणरो नाम कृष्ण है। और इण प्रकार भगवान रो नामकरण कृष्ण और बलराम रे रूप में कर दिया। अठे आपने एक छोटी सी आधा मिनट री एक बात और बताऊंला, जको ने भी आप सुणजो। नामकरण संस्कार कर दिया सज्जना, और नामकरण संस्कार सब कुछ वेगा। अंत में आप लोगों ने तो एक छोटी सी बात बताऊंला। आज री जको युवा पीढ़ी है, जको नवोड़ी बायां बेनड़ियां बीनणियां है, बेने थोड़ो सो कहूं जको समझो। आजकल आपणे घरां में जिण टेम टाबर जन्म लेवे, पछे साल भर रो बच्चो हो जावे सा, जण आप लोग बिनो बर्थडे मनाओ, हैप्पी बर्थडे मनाओ। जो बाजार जाओ, जो केक ले आओ, लावे कि नी लावे? आजकल केक लावे, लावे कि नी लावे? हाथ ऊंचा करने को, लाओ कि नी लाओ? हाथ के लाओ। इण केक में ईंडा भेळियोड़ा आवे, आपने ठा है? आवे? इण केक में अंडो भेळियोड़ो आवे। तो आपणो धर्म है कि अंडो खावणो? कोनी ना। हालांकि वेज केक भी आवे, एड़ी बात कोनी, बिना ईंडा रा भी आवे, लेकिन ज्यादातर केक में ईंडो भेळियोड़ो आवे। अब इण केक में और कांई वे जको हो, बताऊं, देखो सुनो। केक लावे जणे बायां हाथे 8-10 मोमबत्तियां ले आवे, लावे, और बे मोमबत्तियां ने उण में है जको केक रे में चारों में गाड़ देवे। पछे बिण मोमबत्तियां ने तूली ऊं बाळे। अबे तूली ऊं बाळ पछे बिण टाबर रे माथा माथे टोपी पेराई देवे, तूली ऊं बाळ पछे के बेटा इने फूंक दे, बुझाई दे। अबे आप लोगों ने एक बात समझनी है कि आपणे घर में बेटो नी वेवे जितो तो आपां हनुमान जी रे, भेरू जी रे, तेजा जी रे, रामदेव जी रे, नारियल चाढ़ चाढ़ माता जी रे गेला हो जावां के घर में कुल रो दीपक वे। बच्चा ने आपां कुल रो दीपक केवां। आपणी संस्कृति जको हिंदू समाज री संस्कृति है, दीपक जलावणी संस्कृति है, दीप बुझावणी संस्कृति आपणी कोनी है। मोमबत्ती री और दीप री संस्कृति में बहुत फर्क है। आपणे घर में आपां बच्चा ने दीपक रो केवां, कुल रो दीपक केवां कि भाई मारे घर में चानणो वियो, बेटो वियो, कुल रो दीपक वियो। तो आपणो काम दिया बुझावणो नी है, आपां तो दियाली रा दिया लगाया करां, आपां तो दिया लगावणो काम है, आपां लोग रोशनी करां, आपां कोई रे घरे अंधेरो नहीं करां। ज्योत से ज्योति जगाते चलो, जगाते चलो, भक्ति प्रेम की गंगा बहाते चलो, भक्ति प्रेम की गंगा बहाते चलो। राह में आए जो दीन दुखी, राह में आए जो दीन दुखी, सबको गले से लगाते चलो। हरि भक्ति की गंगा बहाते चलो। नाचो, नाचो। हो, कौन है ऊंचा, कौन है नीचा, सब में वो ही समाया। कौन है ऊंचा, कौन है नीचा, सब में वो ही समाया। बंद करो मत द्वार दया का, दे दो सबको सहारा। प्यार के मोती, हो, प्यार के मोती लुटाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो। हरि भक्ति की गंगा बहाते चलो। प्रभु भक्ति की गंगा बहाते चलो। बोलिए भक्त और भगवान। आपणी संस्कृति में दीप जलावणी। हल्लो गुल्लो करने गुजरी सखियां ने बुलवाई, सारी सखियां ने बुलवाई। हल्लो गुल्लो करने गुजरी सखियां ने बुलवाई, सगली सखियां ने बुलवाई। सांवरियो म्हारो माखन खावे, हे घर में धूम मचाई सांवरो। घर में धूम मचाई। साहूकार तो बणी यशोदा। आहा। साहूकार तो बणी यशोदा, पकड़ियो रंगे हाथ। गुजर की, गुजर की, गुजर की पकड़ियो हाथ, छुड़ावे दीनानाथ। क्या बात है? हाथ ऊपर करके ताली बजाते हुए, सभी नाचते हुए, गाते हुए। रे गुजर की पकड़ियो रे हाथ, छुड़ावे दीनानाथ। गुजर की पकड़ियो हाथ, छुड़ावे दीनानाथ। हे छुड़ावे दीनानाथ, हे छुड़ावे दीनानाथ। बोलिए भक्तों भगवान की। गर्भवास में दुख पायो जद, ए हर सूं करी पुकार रे। गर्भवास में दुख पायो जद, हर सूं करी पुकार रे। पल भर बिसराऊं नहीं ये तोल वचन किरतार रे। पल भर बिसराऊं नहीं तोल वचन किरतार रे। मनसा सुंदर काया रो मत करजे अभिमान रे। मनसा सुंदर काया रो मत करजे अभिमान रे। आखिर एक दिन जाणो रे मालिक रे दरबार में। आखिर एक दिन जाणो रे मालिक रे दरबार में। अरे कुटुंब कबीला ने देखने गर्व करे मन माय रे। और हाथ ऊपर करके ताली बजाते हुए सभी। आकर के संसार में कबहूँ न भजियो राम रे। तीर्थ व्रत नहीं कीनो रे, नहीं कीनो सुकृत काम रे। तीर्थ व्रत नहीं कीनो रे, नहीं कीनो सुकृत काम रे। हंसा सुंदर काया रो मत करजे अभिमान रे। आखिर एक दिन जाणो रे मालिक रे दरबार में। क्या बात है। ओ कुटुंब कबीला ने देखने गर्व करे मन माय रे। अरे कुटुंब कबीला ने देखने, अरे गर्व करे मन माय रे। हंस अकेलो जासी रे, कोई नी आसी काम रे। हंस अकेलो जासी रे, कोई नी आसी काम रे। हंसा सुंदर काया रो मत करजे अभिमान रे। आखिर एक दिन जाणो रे मालिक रे दरबार। राम नाम री बांधी गांठड़ी, हो जा भव सूं पार रे। देख सुरतिया चेत है रे, आसी थारे काम रे। हंसा सुंदर काया रो मत करजे अभिमान रे। आखिर एक दिन जाणो रे मालिक रे दरबार रे। आप दोनों हाथ ऊपर कर ताली बजाना सभी। हंसा सुंदर काया रो मत करजे अभिमान रे। आखिर एक दिन जाणो रे मालिक रे दरबार में, साहिब रे दरबार में, मालिक रे दरबार में। बोले भक्त भगवान की, बोले गौ माता की। इण मांय नी हालेला, हाथे कई हाले? हाथे सिर्फ इंसान रो करियोड़ो कर्म और उणरो धर्म हाले। उदाहरण बताई दूं आपने, पांच उदाहरण बताऊं, सुण लेजो। सब सुणे जेड़ा लोग बैठा हो जण हुणाऊं, बूढ़ा लोग बैठा हो जण सुणाऊं। हुणण आळा ठेठ जेताणू बलंदो वाई जोड़ो जण का हुणाऊं, बाकी कोनी हुणाऊं। पधारो, स्वागत है आप दोनों। हाथे और भी भाईबंदां ने लेर आया, बहुत बहुत स्वागत है। अच्छा भगत हो भाई, दो तीन चार कथा में ठेठ बलनो आया। बहुत बात देखो, इंसान री मुसीबत में उणरो कर्म काम आवे। ध्यान ऊं सुणी आ जाजो, पांच छह उदाहरण देऊं, अपने आप समझ आ जावेला थाने कि महाराज कई कहणी चावे। सीता रा रखवाला राम हा, सीता के रखवाले राम थे, जब हरण हुआ था कोई नहीं। जिण टेम सीता रा राम जी जेड़ा धनुर्धर रखवाला हा, के सीता के रखवाले राम थे, जब हरण हुआ तो कोई नहीं, और द्रौपदी के पति पांच पांडव थे, जब चीर हारा तो कोई नहीं। वे पांचों पांडव उठे दरिया रा दरिया रेगा। मौसम समय है भाई। दशरथ के चार दुलारे थे, जब प्राण तजे तो कोई नहीं। दशरथ रा चार दुलारा हा, राम, लक्ष्मण, भरत और शत्रुघ्न। जब प्राण तजे तो कोई नहीं, और रावण कितना शक्तिशाली था, जब लंका जली तो कोई नहीं। दशरथ के चार दुलारे थे, जब प्राण तजे तो कोई नहीं, और रावण की लंका जली, रावण री जिण टेम लंका जली सजना, तो उण टेम भी कोई नहीं। कृष्ण सुदर्शन चक्रधारी थे, जब तीर लगा तो कोई नहीं, और लक्ष्मण जी सबसे बड़ा योद्धा था, जब शक्ति लगी तो कोई नहीं। लक्ष्मण जेड़ो कोई योद्धा हो, कोई नहीं हो, पण शक्ति लागी उण टेम कोई बचावणियो कोनी लागो। और भगवान कृष्ण ने खुद रे तीर लागो। शरशय्या पर पड़े पितामह, उनको बचाने वाला कोई नहीं। हजारों तीर पितामह ने लागा, बेणु मोटो कोई संसार में ताकतवर नहीं। और अभिमन्यु राज दुलारे थे, जब चक्रव्यूह में फंसे तब कोई नहीं। अभिमन्यु जी महाराज राज दुलारा हा, बेणा पांच पांच जको पिता रे रूप में कोई नहीं। सच यही है दुनिया वालों, संसार में अपना कोई नहीं, दुनिया में कोई किसी का नहीं। मतलब सच यही है दुनिया वालों, संसार में अपना कोई नहीं। जो लेख लिखे हमारे कर्मों ने, उस लेख के आगे कोई नहीं। दुनिया में याद रखना, राम के सिवा कोई किसी का कोई नहीं। अगर कोई किसी का कोई है तो सिर्फ राम है। दान पुण्य करो और राम जी एक ही केवे भाई, पुण्य री जड़ हरी, पुण्य री जड़ पाताल में है, बाकी दुनिया में कोई कोनी। देखो, मने एक छोटी सी बात याद आई थी, को तो कह दूं, क्यों कह दूं मैं? देखो, मैं एक बात बताऊं थाने, एक आदमी चोखो खातो कमातो डाकू वेगो। चोखो खातो कमातो, मारे में भाई पटरी माथूं गाड़ी उतर जाए, में कई मिनखा शरीर है। देखो, चोखो खातो कमातो भाई, पटरी है जो गाड़ी माथूं उतर गई, डाकू वेगो। घर में चार बेटा, माँ बाप, एक लुगाई, हाँ, एक ही वेपर में चार लाख। घर में माँ बाप, लुगाई, टाबर, राम राजी, भाई डाकू वेगो बाजिंदो। अब चारों में चोरियां चकारियां करतो फिरे। एक दिन कोई भाई ने मिलियो कोनी, जको पांच आरे कोई साधु संतां रे आडो फिरगो। पांच आरे एक साधु संतां रे आडो फिरगो। अब साधु संतां रे जिण टेम आडो फिरियो तो संत महात्मा ने कियो, अरे संतां संतां करणो आया हो, ए झोली झंडा नीचा मेल दो, कियो आसरो लायो आयो। उठे गांव रा लोग धर्मात्मा हल्ला है जको झोलियां भर काढी के झोली भर दी जणा आड़े आलो तो घणो ही देवे, धरा नगरी ने आड़े आलो जो मना थारो झोली झंडा नीचे रख दो। के ओले बीरा, मारे कई है, भले मांग लाऊं, के मने तो मांग्या मिले, थने खोया मिले तो मने मांग्या मिले, मने होच कोनी। थने तो चिंता हुई, मने कई चिंता, काल सुबह भले खड़ियो ले जातो रहूं, भले मांग ले। पण वो सब तू किण वास्ते करे भाई? जण करूं किण वास्ते? परिवार पाळूं मरा, चार टाबर है, बेटा पोता सब राम राजी है, माँ है, पत्नी है, 4.25 फुट री, हेंगा ने जिमावणी पड़े के? अब संत महात्मा केवे के इण हेंगा ने जिमावण वास्ते तू क्यों पाप रो कमलियो ओढ़े भाई? तू एकलो पाप क्यों करे? ऊपरे जाए जण तू ही भुगती के थारा परिवार, थारी लुगाई टाबर हेंग भुगती? जण कियो महाराज, जो पाप री कमाई खाए जो सब भुगती बीरा, जकने दुखे जकने दुखणो ने पाके जकने पीड़े। थने इंजेक्शन में बुखार आ जावे, थारी लुगाई ने इंजेक्शन लगायो वे तो हौल वे कई? थारा बच्चा ने बुखार आयो वे, थारी माँ ने इंजेक्शन लगायो वे तो हौल वे कई? कहा कि जको पाप करी जको भुगती सजनो। जको धर्म करी वो फल पाई, जको पाप करी वो भुगती, दूजो कोई कोनी। मुर्दो बळे खांदिया कदे को बळे नी बळे। कई सा देखियो कदे खांदिया ने बळतो देखियो? मुर्दो बळे, जको ऊंधा काम करी जको मरी बीरा। संत महात्मा कासी देर हमजायो, हमज में जण के महाराज, मारा घरवाला तो के थां हगळा ही पाप मैं भुगतां। जण कियो के तू पूछ राजा, जण के मैं पूछण जाऊं, थे नाईगा जण के मने भाई छोड़ दे और मारा तीन आदमियां ने बांध ले तू। के उठे पूछो जणा जण बे संत महात्मा बड़ा ज्ञानी है, जो उन कियो मैं तने एक 4 घंटा हार रोकण री विधि बताई दूं। अब 4 घंटा भाई ने हारो करणी विधि बताई दी, घरे गियो, रात रा जको रोटी बाटी जीमन हुई गो। सुबह 5 एक बजे बा उठणी टेम भी और घराली एक थाली में अंग्रेजी चा ले आई। चा ले आई, जरगड़े पे प्यारा पापा उठो कनियो। अब उठो कनी वो ठंडो पड़ियो, भैया ने परिवार ने बुलायो, कियो थारा काको जी तो राते आया, रोटी बाटी जीमी, ठंडा पड़गा, नीचे उतार दियो, दो अगरबत्तियां कर धोळो गाबो ओढ़ा दियो। दो अगरबत्तियां कर धोळो गाबो ओढ़ा दियो। अबे रे, राते आठ होकड़ा खा, राजी खुशी होता, आठ होकड़ा खाया राते तो। हमें रोवा ने ढिंढोरा करे ने गांव बस्ती भेळी वी के कई वियो, कियो सा राते तो राजी खुशी हो आयो और कमा तोड़। अब वो घणो ही चोर ही हो, लेकिन मरिया के बाद में हेंगां रा गुनाह खत्म हो जाए, जण कियो रे थोड़ी चोरी चकारी तो करतो, पण देखो 10 टाबरां ने मां ने हेंगां ने पाळतो, थोड़ो घणो ऊंधो काम करतो, पण अब देखो हेंग टाबरिया गुणगान लोग रोवे करे। सुबह 7-8 बज गई, लोग तो ले जावण नी तैयारी, दो चार बूढ़िया जो कियो नाचो को हाक मरदो ने हेंग बस्ती ने बदनाम करतो, मरगो तो मरगो ने बेगो करो, ले जाओ आपको ठिकाणे को। के ले लो, ले लो, टेम मत ले लो। बूढ़िया कने बैठा बैठा के ले लो, जो की बात करो, बस्ती बाद मुंडे बैठी है के। एड़ो ही हो नाचो को मरगो तो ले जाओ आपको। मन ही मन बात करे, मिनखां में तो कुण के? और भीड़ करियो और वो मन में विचार करे, संत जीवता ने बलाय काढ़ी केड़ो करियो। हूँ तो मैं, और जका में साइड में अगरबत्तियां करियोड़ी जको पासे पड़ा अलग। अब संत महात्मा कहवे कि बहुत चिंता करे, लुगायां हगली रोवे ने करे, रोवा नी का करे, बिन लारे भैया खायोड़ की रोवे नी रोवे तो मन ही रोवे। आपने ठा ई जे रोवण वाला सिस्टम बताऊं बाने। शहरां में रोवण वास्ते किराए माथे मिले। एक दिन कहीं मैं कठी कोई एक समाज में गयो, पर जो पांच सात एक लुगाई हमें डोकरा कने ऊभी ऊभी के भाईसा, बड़ी तो पूरी दोनी में कितनी राग हूँ रोई। अने मैं कने ऊभो, मने एकदम हमजो कोनी, मैं के वियो कई। मैं हेठां ने पूछ्यो ने, क्या भाई साहब, कोई ने पतो ही कोनी पड़ दियो कि थारे घरवाली रोती के मां रोती के कितनी राग हूँ रोई, कोई ने ठा नी पड़वा दियो, 500 रुपया तो देवो सा, इतनी बढ़िया रोई है। बिण गया बाद में मैं पूछ्यो, मैं के भाई साहब नरेश जी महाराज, के हाँ, मैं के ए लुगाई कुण है? के महाराज रोवण वास्ते किराए आवे। मैं के थाणा वाली बच के वास्ते है, कि एने तो मैं रोवां। कहीं नी मिले, पयो माँ बाप कोनी मिले, बाकी थाने सही जगह है, जको बोलो। अब संत महात्मा कहवे, रोवणा ही डुप्लीकेट घणा वे। भाई जी, कई कई जगह माथे मैं देखा, जको बूढ़ी बूढ़ी डोकरियां कई मौत मरतंग में बैठ रहनी, जको मरती मरती मैं देखा, जको डोकरियां है, जको डोकरी रोती रोती लार मन के बीणी एक चार कप चा ले जे फलाना बुआ इन पाछी हो, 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 हो जा। थे खुद देख लो, हमजो, करे कि नी करे? बूढ़ी बूढ़ी डोकरियां कई रोती रोती लार मुंडो करे, एक चार कप चा ले जे पाछी रोवणी हो जा। ये सब फॉर्मेलिटीज है। तो वो बे उन्हें फॉर्मेलिटी में रोती है कि दुनिया में कोई किने लारे नी रवे। सब 9 दिन री बात है, कोई किने लारे नी रवे। मरिया जको राणी रही गया, बाकी कोई कुछ नी। आप जको चोखो कर्म करियो जको आपणे हाथे। माटी चुन चुन महल बनाया, लोग कहे घर मेरा। हो, हो। हो, हो। ना घर तेरा ना घर मेरा, ना घर तेरा ना घर मेरा, चिड़िया रैन बसेरा रे संत भाई, उड़ जा हंस अकेला। अबे वो भाई है जको 8 बज गई, मन में विचार करियो, संत जीवता ने बलाय काढ़ी, लेकिन केवे कि संत हृदय अनवनीत समाना, सच्चो संत जबान रो पक्को हुवे। 8 बजी ने संत आयगा। भिक्षा देजो भाई रे, अलख निरंजन करियो। के कोई बूढ़ा आदमी बाहर बैठो जको महाराज ने बाहर जान के, महाराज, महाराज, के हाँ, ई गली में आज मत मांगो, अठे थोड़ो मामलो गमी वेगी, दूजो मामलो गड़बड़ वेगो, थे दूजी गली में जाओ। पर संत महात्मा कियो, कई वियो भाई एड़ो? के महाराज, वो फलाणो आदमी और राते तो राजी खुशी रोटी बाटी जीमण होतो, कई ठा की के राते कोई गुजर की आई, हार्ट अटैक वियो को तो मरगो। मरगो क्या? यूं मिनख बेतो बेतो केन मरगो? के मरगो, अबे थाने कई करणो? के करणो कई है, मैं कर दूं जीवतो पाछो। जीवतो कर? के महाराज, जीवतो कर दो, मरियोड़ा ने के वांचण, मैं संत केड़ो। मैं लेकर लुगायां रोती के बोली बोली टप जाओ, मारी ने जीवतो कर दे, लुगायां बच के जाओ, कोई रेडियो बंद करियो, बच बंद। कियो कई केवे महाराज? के भाई रोवा मती ने हमार जीवतो कर दो, मैं 5 मिनट में। के वाह महाराज कर दो, कई चाहिजे? कियो की नी, कोई पयो टको की नी चाहिजे, एक गिलास में बढ़िया टांका रो पाणी लियो, दो अगरबत्ती ने एक चक्कू लियो। वा दौड़िया दौड़िया गया जो चोखी बढ़िया स्टील गिलास की दे कर ले आया। मैं पाणी ले आया टांका रो, थोड़ो गंगा जल ने एक तुलसी रो पत्तो ने एक लाया, नी तो एक कन्ने तो पड़ियो ही हो, एक चक्कू ले आया और महाराज मंत्र तंत्र कर कियो, डोकरी कठे है? बीरा री माँ चलियो जकनी। डोकरी एक साइड में 85-90 परी डोकरी बैठी, यूं घांटी उतर कियो, महाराज, मैं हूँ, म्हारा जीवती रा गोडा भांगन गियो परो। मैं मर जाती तो चोखो हो, मैं मर जाती तो चोखो हो। महाराज कियो, माँ साहब आई जी स्कीम करियो, थे तो 90-95 पर मर जाता तो चोखा ही जगह। हरि हरि राम जी बोले हरि हरि। टूटी डाल में उड़ गया पंछी, टूटी डाल में उड़ गया पंछी, आ कैसी प्रीत करी, आ दुनिया सारी बतल गई रे, अब मोहे खबर पड़ी, आ दुनिया सारी बतल गई। हाँ, जब तक तेल चाले घाणी में, बहुत सुंदर बात लिखी के भाई। जब तक बैल चाले घाणी में, तब तक सार घणी। जब तक बैल चाले घाणी में, तब तक सार घणी। बूढ़ा हुआ पग सार न पूछे, बूढ़ा हुआ पग सार न पूछे, भटके वो अली रे गली। आ दुनिया सारी बदल गई रे, अब मोहे खबर पड़ी, आ दुनिया सगली बदल गई। जो तू चाहे जग में जीणो, जो तू चाहे जग में जीणो, भज ले हरि हरि। जो तू चाहे जग में जीणो, अरे भज ले हरि हरि। कहत कबीर सुनो भाई साधो, कहत कबीर, कहत कबीर सुनो भाई साधो, दुनिया है जाल सूं भरी, आ दुनिया सारी मतलब री, आ दुनिया सारी मतलब री। पाछो पतरा नीचे ही कोनी थाने लागे। हाँ, एक पतरो हेमंत भाई, ये नाम माता जी का लिखो। रमेश पंडित जी, आप एक 5-7 सालां ले जाओ। मां सा रुक जाओ, थाने साल 25 पतरा आज दे दो। थे पतरा, म्हारे एक ना जी थोड़ी गड़बड़ होगी। गड़बड़ यूं होगी कि बाया के महाराज पतरा तो थे ले ले, पण सीमेंट मांग्या बिना, सीमेंट बिना पतरा ने ठहराओ किण माथे? जब मिनखां ने निवेदन करूं भाई, एकादो कोई घोषणा करो, 21 कट्टा सीमेंट, ठीक महाराज, 21 कट्टा सीमेंट थाने मैं देवणी हरू करूं, क्योंकि म्हारे 300 कट्टा रो टारगेट है, असल में 300 कट्टा सीमेंट भेळी करनी है। जको आज कोई इतना भला मिनख बैठा, जको मैं एक जणो कोई कह दो महाराज 21 कट्टा सीमेंट मैं दे दूं। जको 21-21 कट्टा हूं बेड़ो पार कर देवां, गौ माता रहे। और काती रो महीनो हेंगो मोटी बात है। काती रो महीनो है, 11 कट्टा भी दे सके, 21 भी दे सके, जिनी जेड़ी हरदा अनुसार दे सके। मैं तो शुरुआत 21 हूं करूं, लेकिन कोई 11 भी दे सके। महाराज 11 कट्टा हूं आज बोवणी, एक म्हारा नाम रो लिखो आगो, जको थाने काम हरू कर दां। इतना मिनख बैठा हो जो देखो, औरतां कह रहे महाराज मैं पतरा तो दां पण सीमेंट बिना पर पतरियां लगाओ कीकर भाटां। मैं बातड़ी तो सही कियो ना जी, अच्छी बात की। और म्हाने पैसे नहीं देणा है, आ भी ध्यान राखणो है, सीमेंट पुगाणी है सीधी डायरेक्ट, पैसे की आवश्यकता नहीं। थाने फोन कर दां उण दिन म्हारे घरे सीमेंट पुगा देजो सीधी गौशाला में। बोलो थाणा हाथों खरीदो, थाणा हाथों पुगाओ, म्हाने कांई लागे लियो। जो इतना जणा बैठो भाई, कोई 11, 5, 10 कट्टा री है जको शुरुआत बोवणी बठो तो करो कि महाराज म्हारे तो किनू मैं करूं थाने शुरुआत, पछे जको परमात्मा बेड़ो पार कर दे। के तो 11 कट्टा और के 21 कट्टा। थे नवोड़ा बैठा हो नी, कोई होटल में गया पड़ा हो तो 250 रुपया री तो कोल्ड ड्रिंक्स पी जाओ, पियो कि नहीं पियो? तो कीं न कीं विचार करो, शुरुआत करो जको एक शुरुआत हो जाए नी, जब अपने आप हो जाए। देखो पतरा ही पतरा आएगा, 40 पतरा आएगा। पतरा वाला भाई जी आगे आओ, पतरा पतरा देवे जको आगे आओ। एक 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 पतरा री घोषणा कर दो। पंडित जी महाराज एक काम करो, सब माता बहना कने जाओ, पर जो जा जान कने लिखाई लो और साल उठाओ। और कने जान पूछबो, कई बीरणी हंको करे, म्हारे हूजी मुंडा की कर दो पतरा देऊं। सालां ओढ़ाओ और पतरा देवो। देखो भाई मां साहब, बैठक में देवाश्याल मां साहब है, बेगनो। जोरदार ताली साथ स्वागत, नाम लिखिया जाजो, बहुत जोरदार ताली साथ स्वागत है। मिनख थाणा काय का है भाई? आसन ले आना, साल दे दो भाइयां ने। ओ महाराज, चश्मा वाला महाराज, सब एक एक बाई कन जान पूछ लो, बाई आज कम कम। 21 पतरा महीना आत ना घरे नहीं आऊंगो। सभी नाचते हुए, नींदर रे लाल लगा मनक रो भारी छे। तेजा तीर सापो बजरंगी, तेजा तीर सापो बजरंगी। नींदर रे, नींदर रे, नींदर रे लाल लगा मनक रो भारी छे। नींदर रे लाल लगा मनक रो भारी छे। नाचो, नाचो। क्या बात है? बोलिए तेजा जी महाराज की। तेजा जी रे मुझा सोगणी, तेजा जी रे मुझा सोगणी। तेजा जी रे मुझा सोगणी, तेजा जी रे मुझा सोगणी। लीलण रे, लीलण रे, लीलण रे लांबो पूछ नखरो भारी छे। लीलण रे, लीलण रे लांबो पूछ नखरो भारी छे। तेजा जी रे सापो बजरंगी, तेजा जी रे सापो बजरंगी। लीलण रे, लीलण रे, लीलण रे लांबो पूछ नखरो भारी छे। जय हो, जय हो। सापो बजरंगी, लीलण रे, लीलण रे, लीलण रे लांबो पूछ नखरो भारी छे। ओ, तेजा जी रे दूजा सोवणी, तेजा जी रे दूजा सोवणी। तेजा जी रे दूजा सोवणी, तेजा जी रे दूजा सोवणी। लीलण रे, लीलण रे, लीलण रे जड़ी लगाम नखरो भारी छे। लीलण रे जड़ी लगाम नखरो भारी छे। तेजा जी रे सापो बजरंगी, तेजा जी रे सापो बजरंगी। लीलण रे, लीलण रे, लीलण रे लांबो पूछ नखरो भारी छे। तेजा जी रे गावा कीर्ति, तेजा जी रे गावा कीर्ति। तेजा जी रे गावा कीर्ति, तेजा जी रे गावा कीर्ति। मैं आया, मैं आया, मैं आया थारे द्वार नखरो भारी छे। मैं तो आया थारे द्वार नखरो भारी छे। तेजा जी रे सापो बजरंगी, तेजा जी रे सापो बजरंगी। लीलण रे, लीलण रे, लीलण रे लांबो पूछ नखरो भारी छे। ऐसे नहीं, आपका दोनों हाथ ऊपर कर ताली बजाना सभी जोर से। रे तेजा जी रे सापो बजरंगी, रे तेजा जी रे सापो बजरंगी। लीलण रे, लीलण रे लांबो पूछ नखरो भारी छे। लीलण रे लांबो पूछ नखरो भारी छे। बोले तेजा जी महाराज की, बोले देवनारायण। भगवान की, अजमल घर अवतार की, गौ माता की। बैठो माया, बैठ जाओ, हाजी ठीक। आज 3 बजे हो, आनी एक कर जाता। तेरी प्यारो सो मेरो बदरी गोपाल। ताली बजाते हुए। आगे आगे गैया, पीछे पीछे ग्वाल, आगे आगे गैया, पीछे पीछे ग्वाल, बीच में मेरो बदन गोपाल, तेरी बीच में मेरो बदन गोपाल। छोटी छोटी गैया, छोटे छोटे ग्वाल, छोटी छोटी गैया, छोटे छोटे ग्वाल, छोटो सो, प्यारो सो, प्यारो सो मेरो बदन गोपाल, तेरी प्यारो सो मेरो बदन गोपाल। बजाओ ताली जोर से। ओ, घास खावे गैया, दूध पीवे ग्वाल, घास खावे गैया, दूध पीवे ग्वाल, माखन खावे मेरो मदन गोपाल, एरी माखन खावे मेरो मदन गोपाल। छोटी छोटी गैया, छोटे छोटे ग्वाल, छोटी छोटी गैया, छोटे छोटे ग्वाल, छोटो सो, प्यारो सो, प्यारो सो मेरो मदन गोपाल, एरी प्यारो सो मेरो मदन गोपाल। हो, काली काली गैया, गोरे गोरे ग्वाल, काली काली गैया, गोरे गोरे ग्वाल, श्याम बरणी मेरो मदन गोपाल, एरी श्याम बरणी मेरो मदन गोपाल। छोटी छोटी गैया, छोटे छोटे ग्वाल, छोटी छोटी गैया, छोटे छोटे ग्वाल, छोटो सो, प्यारो सो, नानो सो मेरो मदन गोपाल, एरी प्यारो सो मेरो मदन गोपाल। छोटी छोटी लकुटी, छोटे छोटे हाथ, छोटी छोटी लकुटी, छोटे छोटे हाथ, बांसी बजाए मेरो मदन गोपाल, एरी बंसी बजाए मेरो मदन गोपाल। बोले गोपाल भगवान की। और इन प्रकार जो है भगवान इन प्रकार कृष्ण भगवान है जको छोटी छोटी गायां ने चरावण वास्ते जावे तो वो मामो लारो कोनी छोड़ियो, एक और राक्षस ने भेजियो, नाम हो वत्सासुर। गायां रे बीच में एक राक्षस ने बणान भेजियो, बछड़ो बणान भेज दियो, धेनकासुर बणान भेज दियो। तो भगवान है जको मारने वास्ते भीड़ व्या तो बलराम जी महाराज कियो रे हगला राक्षसां ने कान्हा तू मारी तो पछे एकाध ने मारे ही पांती आऊं दे। तो पछे बलराम जी महाराज रे कनूं बहुत बहुत साधुवाद, बहुत बहुत धन्यवाद आपका। एक और भी ऐसा तीजा ही घेवर जी प्रजापत, तीजा ही घेवर जी प्रजापत कोई बैठा है तो भाई रसीद ले जाजो। तीजा ही घेवर जी प्रजापत, 2100 रुपया री रसीद है, आपरी रसीद कटियोड़ी है, मारे कनूं ले जाजो। और हाँ, ख्वाजा साहब आ जाइए। हाँ, हाँ, कोई रे रसीद कटाणी में रोकड़ पइया लाया वो, तो आप ले सको। मास है, दे दो। तीज आई घेवर जी प्रजापति रशीद, बहुत जोरदार तालियों साथ स्वागत, बरकत। आप लोगों ने काले री एक निवेदन करूं, माता बहना बहुत ध्यान सुणजो कि काले आपणे इण पंडाल में रुक्मणी ब्याव रो राखाला, रुक्मणी रो ब्याव। और रुक्मणी ब्याव में आपने ध्यान है, ब्याव है जण बाई ने हथलेवो ही देणो पड़े। अब अठे की बाई ने हथलेवो दे? तो आपां यूं मन में सोचां कि हथलेवो गायां ने देता तो केड़ो करे वे। ज्यूं आज 56 भोग आपां नी जीम और बोनिया जी मां राख दियो कि भाई 56 भोग जको भी आए सब गायां ने खार देवां और सब घर घर मूं लापसी बणान मंगाई दीवी, तो क्यों नी आपां गायां रे वास्ते हथलेवो ही काले गायां रे राखां? सही है कि नहीं है? अब हथलेवा में कई देखो, कई कई तो बींटी देवे हथलेवा में, कोई टेवटो ही दे देवे, कोई की दे देवे, पण मैं अनोखो आदमी हूँ, मने ये सब चीजां चाहिए कोनी। क्योंकि मारो खुद रो पेट भरणो है नी, जण तो मैं मारे वास्ते मांगूं, मने मारे वास्ते आवश्यकता नहीं है। आप लारला 5 दिन में सुणो ही हो ना कि मैं मारे वास्ते 1 रुपयो नहीं मांगी और ना मर जाऊं तो। जरी पराखण खाटो। देखो 56 पाटो। भैया पेटी में नहीं तो उधर बाबा। बाबरिया मनवार करे, हर करे, देखूं थे कैया नटो। अरे भोग लगावो श्याम प्रभु रे, बाकी भगतां में बांटो। नाचते हुए, गाते हुए, ताली बजाकर गौ माता की सेवा करते हुए। जी, थारा टाबरिया करे मनवार जी। आवो, आवो, सांवरिया बेगा आवो, जीमो जी रे भोग लगावो, है 56 भोग तैयार जी। थारा टाबरिया करे है मनवार जी। क्या बात है? जय जय। ओ, केसरिया बर्फी कलाकंद रबड़ी, केसरिया बर्फी कलाकंद रबड़ी, पेड़ा इमरती बालूशाही, पेड़ा इमरती बालूशाही, लाडू पेड़ा जलेबी रसगुल्ला, लाडू पेड़ा जलेबी रसगुल्ला, गाजर पाक रसमलाई, गुलाब जामुन शक्करपारा, अरे गुलाब जामुन, जीमो जी भोग लगावो, ए 56 भोग तैयार जी। थारा टाबरिया करे मनवार जी। बजाओ ताली। ओ, दाल मोटली कचौड़ी पकौड़ी, दाल मोटली कचौड़ी पकौड़ी, भुजिया पापड़ चीवड़ो, पापड़ चीवड़ो, कढ़ी राबड़ी साग सांगरी को, कढ़ी राबड़ी साग सांगरी को भोग लगाओ, ये 56 भोग तैयार जी, थारा टाबरिया करे है मनवार जी। अंगूर अनाना, और अमरूद, अंगूर अनाना, आलू बुखारे, अनार दरा, केला, सेब, पपीता। सत्यनारायण भगवान री जको है 56 भोग चढ़ावणी है, जको सब तैयारी करी, सब बस्ती आळा लोग गिरिराज भगवान पर्वत है, वो गिरिराज पर्वत री पूजा करने वास्ते गया। अब गिरिराज भगवान री पूजा करी तो भगवान रो करियो, पूजा पाठ करी और पूजा पाठ कर और गिरिराज भगवान ने भोग लगायो। अब गिरिराज भगवान ने जिण टेम भोग लगायो तो नारद जी महाराज लीला करी, सीधा इंद्र रे घरे गया। राजा इंद्र ने जान कियो, इंद्र, आज थारी पूजा होगी ने कोई मिठाई इठाई खाणे कोनी, पूजा कर तू वो छोटोड़ो कानो है, जो थारी पूजा तो बंद कराई दी और गिरिराज जी पूजा। साथ साथ गौ माता की सेवा करते रहे। उठ जावेली रे चुनर म्हारी भीग जावेली, उठ जावेली चुनर म्हारी भीग जावेली। काना, काना मत म्हारे कांकरिया मटकिया फूट जावेली। सरवर पाणी में गई म्हारे सिर पे गागरली, सरवर पाणी में गई म्हारे सिर पर गागरली। बांसुरी रा लगा पेरवा, ए बांसुरी रा लगा पेरवा। अरे महाराज ने क्यों उठाया है? तो वो भी लगा। काना, काना नीचे बैठो। काना, काना मत म्हारे कांकरिया मटकिया फूट जावेली रे। नाचते हुए गाते हुए दोनों हाथ ऊपर करके ताली के साथ। ओ, वृंदावन री कुंज गली में बाजे बांसुरली। ओ, मोहन आया पावणा में जादू की जड़ली। बाई मीरा के प्रभु गिरधर नागर, अरे बाई मीरा के प्रभु गिरधर नागर, आगू की जड़ली। दोनों हाथ ऊपर कीजिए अपने ताली के साथ। रे काना मत म्हारे कांकरिया मटकिया फूट जावेली, चुनर म्हारी भीग जावेली, मटकिया फूट जावेली। नटखट नटखट नंद किशोर, माखन खा गयो माखन चोर। नटखट नटखट नंद किशोर, माखन खा गयो माखन चोर, माखन खा गयो माखन चोर। सेठ थारी मम्मी तो किने कई फेंक है। बोले श्री ठाकुर जी महाराज की जय हो। कृष्ण कन्हैया लाल की जय हो। प्रदीप भाई, एक कार्यकर्ता इधर आओ, भैया आप इधर आओ, पीछे आओ। एक बांके बिहारी तेरी आरती गाऊं, आरती गाऊं प्यारे आपको मनाऊं। हे गिरधर तेरी आरती गाऊं। बांके बिहारी तेरी आरती गाऊं। मोर मुकुट प्रभु के प्यारी बंसी मेरो धनवानी। एक छवि बन हारी जाऊं। हे गिरधर तेरी आरती गाऊं। चरणों से निकली गंगा प्यारी, इसने सारी दुनिया तारी। मैं तो प्रभु चरणों में शीश नवाऊं। हे गिरधर तेरी आरती गाऊं। नाथ के नाथ आती हो कृष्ण पाऊं। हे गिरधर तेरी आरती गाऊं। बांके बिहारी तेरी आरती गाऊं। श्री हरिदास के प्यारे तुम हो, मेरे मोहन जीवन धन्य हो। बार बार तेरा दर्शन पाऊं। हे गिरधर तेरी आरती गाऊं। बांके बिहारी तेरी आरती गाऊं। गोविंद बोलो हरि गोपाल बोलो, गोविंद बोलो हरि गोपाल बोलो, राधा रमण हरि गोविंद बोलो। बोलो रे। हर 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 महादेव। बोलो रे बेलिया अमर देवाल, हर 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 महादेव। आरती थाली बेटा, आगे लियो, आज मार्केट स्टाफ थोड़ो कम है, दो दो फेरी लगाओ और बना केला लायो तो बना निवेदन है। बे लेन आईजो और जिण टाइम बापजी केवे उण टाइम आप हाथ रे में राखजो और जिण टाइम केवे उण टाइम गांव री बहन बेटी आवेला, जिको लेवेला आपरे कोनो। बोलो गौ मात की, बोलो ठाकुर जी महाराज की। प्रदीप भाई। बच्चों को बाहर भेजें कृपया। प्रदीप जी। बच्चों, छोटे।